देखा, मेहंदी बनावत हे। बाय। राधे राधे संगवारी हो, स्वागत है आज के मोर वीडियो में। तो संगवारी हो, आज हमर घर का होवत हे, कतका झन सगा आवत हे, जल्दी संगवारी हो, तो हमन बर मैं चाय लेकर हूँ, ये लिए तो बने रहो वीडियो में। और चलो दिखात हूँ आप मन ला। कुसुम भाजी संगवारी हो, एला छू के देखो। एमन धनिया सुर्रा संगवारी हो, ये दे बुआ मन हा। ये दे, ये दे हमर बुआ, ये दाई, बड़ी माँ। ये दे मेघू। त इहाँ हे पूरा सामान मन ह, ये दे कल बनही जिमीकंद संगवारी हो, ये दे, अउ कल हरय छट्ठी, 31 तारीख के हे, अउ वीडियो छट्ठी के बाद ही डलाही, छट्ठी में तो नहीं डला सकय, तो देखाहूँ आप मन ला पूरा छट्ठी के वीडियो आप मन ला देखे मिलही संगवारी हो, तो वीडियो में बने रहो। ये देखो, ये दे, ये हमर देवता, ये दे बन गे। ऐसे बाबू, ऐसे। बड़े मम्मी रहा ना, ऐसे। ये मन अपन अपन में बनावत हे। ये दे, ये मन अपन अपन में बनावत हे। ये दे, you mehndi बनावत हे मेघू हा। ये चाची हा। इधर देख। ए, भैया। चाची। ये दे, बुआ के बनवावत संगवारी हो मेहंदी। देखा बेटी, कइसना बनावत हस? अंधेला होवत दिसे करत। ए दे, मेघा बनावत हे। कइसे दिखत मेहंदी ह, कमेंट करके बताहू। मेघा बनावत तेन ह, ये दे ना मेघा, अउ तोर मेहंदी ल देखा मेघा, दिसे कर तो। पतला ये दे, ये जल्दी से धो दी संगवारी हो, त एकर मेहंदी मिट गे। अब ये नाम लिखवा हे मेघा वाला। त? मिट गे, ये कलर देता। धुना धुना देता? नहीं, वो धुना देता। मेघा मेहंदी बनावत हे। अउ एती बिस्तर लग गे हे दे, बिस्तर लग गे, अब सब सोही, रात हो गे। तो छट्ठी के वीडियो शूट करहूँ, तेला दिखाहूँ, तो बने रहो वीडियो में। आप मन ला पूरा शुरू से अंत तक वीडियो शूट करे कोशिश करहूँ संगवारी हो। तो सुबह होगे संगवारी हो, अउ आज हरे छट्ठी, तो हमन सब्जी बर मसाला पीसत वीडियो में। ए हरे हमर जेठानी, तो एती पीसत हे दीदी ह, अउ एती बर सब्जी थे, एदे दाल, ओमा कांदा के सब्जी, तेकर म भुंजावत संगवारी हो, ते दे पूरा तैयारी चलत हे। देख सकत हव आप मन ह। ये साइड बुआ मन ह प्याज अउ अदरक ला कुचरत संगवारी हो, ये ती बर। तो मेघा, तो सुबह होगे संगवारी, तो आज हरे छट्ठी गावे सुरेश के, तो हमन तैयारी करत हन। तो मैं आ रहे हूँ दाल में फल धनिया डाले बर, तेकर सेती मैं ह खोजत हूँ संगवारी हो, तो कति तो दिखत नहीं है। तो नीचे में नहीं संगवारी हो, तो ऊपर आना, तो यहाँ पर पूरा सब्जी आप मन ला दिखात हूँ। ये टमाटर, आलू, अउ ये दे मिल गे मोला धनिया तर वाले, तो एला दाल में डालबो हमन ह। तो चलो नीचे, अउ ऊपर में भी टेंट लगे संगवारी हो, दिखा दे। तो ऊपर छत में भी वही संगवारी हो, टेंट लगे हे अउ बने के तैयारी होवत हे। एती चलत हे ना, देखो कढ़ाई वढ़ाई सब पूरा चूल्हा उल्हा बन गे अउ ड्राम में पानी भरत हे। तो देख सकत हो हमर चूल्हा, ए हरे हमर चूल्हा संगवारी हो। हर सुबह। तो संगवारी हो, ये दे उर्वशी अउ ओकर सहेली हा फुग्गा ल फुलोवत हे दे। तो सजाही तेला देखाहूँ संगवारी हो, मस्त से सजही, ऊपर छत में सजाही। एमन हा अभी फुलोवत हे दे, ये दे। ये दे जगे। तो बने रहो वीडियो में संगवारी हो, आप मन ला पूरा सजे के बाद, डेकोरेशन होए के बाद देखाहूँ। ये दे, अभी चलत हे प्रोसेस ही करने के। तो छठी के वीडियो ला मैं दो पार्ट में डिवाइड करेंव संगवारी हो। तो छठी के वीडियो देखना है तो मोर चैनल लाइक सब्सक्राइब कर दो संगवारी हो, तो वीडियो जल्दी आही।